संगवारी हो, देखे हमर बेटा नमूना ला वीडियो में, वो वीडियो बनाथे मम्मी अगर के पीछे से झांकी बनाथे वो। अब आगे घलो करना, इधर आओ, आगे घलो करना हो। तो देख सकत हा कि ब्लाउज है ब्लू कलर जो साड़ी है, ओकर ब्लाउज सिंपल से संगवारी हो, ये दे सिंपल है ये, हाँ। अब आप मन दिखात हों, ये दे जो अभी बहुत ज्यादा ट्रेंडिंग में है संगवारी हो, ट्रेंडिंग में है साड़ी अभी। अरे मोर पास हेवे ही है ये दे, लेकिन अभी ला मैं हाँ एकर ब्लाउज अभी स्टिच नहीं करवाए हूँ तो नहीं पहनत हूँ। आप मन को देखे छू साड़ी है ये दे, जब एला स्टिच करवाहूँ ना तब एला पहनहूँ संगवारी हो। अभी ह नया है, अभी ले एक बार भी अभी यूज नहीं करे हूँ, सिलाएच नहीं है, मतलब एला सिलहूँ बाद में तब पहनहूँ, तब बताहूँ तुमन ला। अउ बताथों संगवारी हो दे, अब ये वाला साड़ी बताथों आप मन ला, देख सकत हा ये। ये संग ये साड़ी ला तो आप मन ह तो जानते होहू, ये साड़ी के नाम ला डोला साड़ी। ये आप मन देख सकत हा, पहने में बहुत अच्छा से लुक आथे संगवारी हो। डोला साड़ी देख सकत हा, ये दे। आप मन ह बहुत सुंदर है ये ह। ये संगवारी हो, ये हरे, अउ एकर ब्लाउज आप मन ला दिखात हूँ। ये देख सकत हा, सिंपल सी ब्लाउज है। अउ एकर अस्तीन, ये देख सकत हा, एमा थोड़ा सा बैलून पैटर्न में बनवाए हे थोड़ा से भी। आप मन देख सकत हा, पहने में बहुत अच्छा लुक आथे ये ह। तो आप मन ला दिखात हूँ मोर ये वाला साड़ी। ऐसे बहुत सारा साड़ी देख सकत हा संगवारी हो, ये दे मोर साड़ी अभी ये नया ही, अभी सिलवाया नहीं हो। अब मोर पास ऐसे बहुत सारा साड़ी है संगवारी हो, जेला मैं अभी तक अभी पहने नहीं हो, ना अभी तक ओकर ब्लाउज सिलाए है। काबर कि मैं जो पहनत हूँ वो भी साड़ी बहुत सारा है ना, जो डेली वेयर जो साड़ी है मोर पास ना, वो बहुत सारा है। अब ये नया साड़ी देख सकत हा आप मन ना, अभी एला मैं एक बार भी नहीं पहने है, अभी एकर ब्लाउज भी नहीं सिलवाए है, आप मन देख सकत हा। अभी एकर ये लगे चुके हैं, ये अभी लगे है। एकर देख सकत हा, एकर पल्लू ला पहने के बाद बहुत सुंदर ये लुक आही संगवारी हो, जब भी पहनहूँ रील बनाहूँ, आप मन देखते। अभी देख सकत हा गोटा लगे हुए है, गोटा लगे पल्लू में। आज आप मन देख सकत हा बहुत सुंदर आही ये पहने के बाद में लुक ह। अरे आए नया है, अभी ले एक बार भी नहीं पहने हवा। ऐसा मोर पास बहुत सारा साड़ी है संगवारी हो, जेला मैं अभी एक बार भी नहीं पहने है। आए ये देख सकत हा, सेम सेम कलर के बहुत सारा साड़ी है मोर पास। अरे एक ठो थोड़ा सा डोला साड़ी टाइप से हवे, अरे देख सकत हो, ओ समय के मन सब ट्रेंडिंग साड़ी रहिस हे। ये मन सब ला पहन चुके हूँ मैं, हाँ। ये आप मन देख सकत है, एकर पल्लू ले दे। ये पूरा सेम ऐसेच संगवारी हो हे दे, पूरा ऐसेच सेम है। आज देख सकत है, एकर पल्लू ला पहने के बाद में बहुत सुंदर लुक आथे यहाँ। एला पहन चुके हैं कई बार से मैं, हाँ। एकर ब्लाउज आप मन ला दिखात हे, सिंपल से है संगवारी हो दे। ये दे ब्लाउज ला देख सकत हा, सिंपल से सिलवाए हे ला। अब आप मन ला दिखात हा। अउ मोर नेक्स्ट साड़ी है, ये पूरा ब्लैक कलर में संगवारी हो हा, पूरा ब्लैक है, बस ऐसी स्टोन लगे हे, ये पूरा ब्लैक है। ये देख सकत हा आप मन, पूरा ब्लैक है, पूरा सिंपल है, बस साइड साइड में पूरा ऐसी स्टोन लगे हे। आप पहने के बाद में बहुत सुंदर लुक आथे, आप मन देख सकत है। ये बहुत सुंदर लुक आथे। एकर ब्लाउज आप मन देख सकत हो, सेम डिजाइन है, जो डिजाइन सिले रहे ना वही डिजाइन हवे, आप मन देख सकत हो। ये फ्लावर बने हुए हैं, मतलब फ्लावर बनाए हुए हैं, ये जो आप मन देख सकत हो, बहुत सुंदर लुक आथे संगवारी हो पहने के बाद में। अउ अस्तीन में छोटे सिंपल से बनाए हैं। अब आप मन दिखात है पिंक वाला ना, ये दे, ये दे संगवारी हो पिंक वाला साड़ी, अउ बहुत सुंदर दिखथे संगवारी हो। अभी एक बार भी नहीं पहने, अभी नया के नया है ये। एकर ब्लाउज वगैरह सब सिला चुके हैं। मैं ना त्योहार में पहनूं करके रखे रहिथंव, लेकिन मोर पास इतना सारा साड़ी है कि मैं है ना त्योहार बर काला पहना, काला नहीं पहना, वैसे हो जाथे। फिर नया ले बर हो जाथे संगवारी, त्योहार बर तो सब पड़े के पड़े रहिथे। ऐसे आप मन देख सकत है, एकर स्टोन मन बहुत सुंदर हेवे, पूरा ऐसी स्टोन है वर्क है संगवारी पूरा साड़ी में। ये पहने के बाद में बहुत सुंदर लुक आही है, ये आप मन देख सकत है, पिंक कलर के है। एकर ब्लाउज ला आप मन देख सकत है, ये सिंपल से बनवाए हैं ये। अब दिखात है ये येलो कलर की साड़ी है ये, संगवारी हो देख सकत है, येलो कलर के जो वाला दिखा रहे हो ना, ये जो ये वाला कलर के आगे दे ला। ये दे आप मन देख सकत हो, येलो कलर के बहुत सुंदर, बहुत सुंदर हे संगवारी हो दे। तो संगवारी हो देख सकत है, ये सिंपल से साड़ी मोर ए दे, सिंपल से संगवारी हो, डेली यूज के लिए ठीक हवय, लेकिन एला मैं एक बार बस पहने हवं। अउ देख सकत हो पूरा ऐसी वर्क होही, पूरा पल्लू में रे, पूरा साइड साइड में ऐसी हवय दे। पहने के बाद में बहुत सुंदर दिखथे संगवारी हो एहा। एला एक बार बस पहने हवं। अरे मन पूरा चमकथे, मन पूरा जैसे वो लगे हे, अबरक लगे हे, अबरक हे, अबरक लगे हे संगवारी, बहुत सुंदर हे साड़ी ह। अउ ओकर ब्लाउज दिखात हंव आप मन ला, सिंपल से बनाए हे, ये दे, देख सकत हे आप मन ह, सिंपल से बने हे, आस्तीन भी हे, सिंपल से बनाए संगवारी हो दे। ये दे, तो संगवारी हो, ये रहिस मोर आज के साड़ी कलेक्शन। तो आप मन ला कैसे लगिस मोर साड़ी कलेक्शन ह, आप बताहू हो। ऐसे संगवारी हो, अतना हरे मोर साड़ी कलेक्शन, आप मन बताहू कि मोर साड़ी कलेक्शन कैसे लगिस हे। अब आप मन हमर चैनल ला लाइक करहा, सपोर्ट करहा, अउ संगवारी हो सब्सक्राइब करना, सब्सक्राइब जरूर करहा। अउ आप मन के सपोर्ट के बहुत ज्यादा जरूरत हे, तो मया दुलार बनाए रखा संगवारी हो, सपोर्ट करहू। गो। तो संगवारी हो, ये रहिस मोर आज के साड़ी कलेक्शन। तो आप मन ला कैसे लगिस मोर साड़ी कलेक्शन ह, ओला बताहू। और ब्लाउज के डिजाइन मन कैसे लगिस हे, ज्यादातर तो सिंपल ही संगवारी हो। तो बताहू आप मन कि मोर साड़ी कलेक्शन कैसे लगिस हे तेला। अउ हमर चैनल ला तुमन लाइक करहा, सब्सक्राइब करहा संगवारी हो, सपोर्ट करहा। अउ संगवारी हो, ये रहिस मोर साड़ी कलेक्शन, आप मन ला कैसे लगिस हे जरूर से बताहू। मोर साड़ी कलेक्शन ह, मोर ब्लाउज डिजाइन मन कैसे लगिस हे, ओमन ला जरूर बताहू संगवारी हो। अउ संगवारी हो, हमन यार मत करो ना, देख सकत है ये उपाय ला आगे एकर उपाय कराथे। उतना टाइम से उधर घूमे गे रहिस, अभी एकर आके मस्ती कराथे। जितना टाइम से वीडियो बनात हे, उतना टाइम से मस्ती कराथे संगवारी हो। देख सकत है ये मोर लइका ला, लेकिन ना बाबू टूट जाएगा इसको, सब लोग देखेंगे हमारे गाइस लोग तो क्या बोलेंगे बताओ तो, कितना वो उपद्रव है इसका बेटा बोलेंगे। चलो उधर चलो। गो। तो संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला हमर साड़ी कलेक्शन ह, तो सब कमेंट करके जरूर बताहू। अउ हमर चैनल ला संगवारी हो सब्सक्राइब कर दू, सपोर्ट कर दू, लाइक कर दू संगवारी हो। तो सपोर्ट के बहुत ज्यादा जरूरत हे, आप मन सपोर्ट करू, कमेंट करू संगवारी हो। आप मन ला कैसे लगिस हमर साड़ी कलेक्शन ह, ओला जरूर से बताहू। तो जय जोहार संगवारी हो, आज के वीडियो यही एंड करत हंव। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।